हांव रेजल फुटाडो. मनीस जल्मान येता तेन्नातान लायफ इज अ जर्नी अँड वी आर द ट्रॅव्हलर्स टील डेथ. संवसारान आमी जियेताना बरें व वायट हाचे कोण देवाक एक दीस तरी आमी दिवंक जाय. पॅन्डमिक सिट्युएशनान जायत्या गोराब्यांनी गोर संबंद जावन गो बायलां मदें जिवीत खूब आगोड जाला. त्या खातीर बोगसणें, समजिकाय आनी सोंसणीकाय एकदम चड गरजेची. जेजून आपल्या पावलांनी कोश्टांची वाट सोडून जैत मेलयलें आनी आमची सोरवण केली. त्याच जेजूच्या पावलांनी चलून आमचें जिवीत फलादीक जावं दी. देव बरें करूं. चापूरबायेची भयण तूं मोची सायतो तेमसालो खबरूच ना. चिंतून चिंतून घुसतलो चिंतना म्हाका तार दिना. वरांत काजार केले जायतेच तेडे दिले गोवाचे गो सोडून आयले हांव. कित्याक म्हणून देवा पयसोर म्हूण चुकले हांव. मोगान पडोन काजार जालेले सांग तुज्या सोवे अशें कशें घडले. विचारल्यार तूं म्हाका सांगो नासले. सांग कोणाक तूं भियेले. मोसो पातकियाक देख जालो कातकी स्वप्नान पासून चिंतूंक नासले. जिवितान मजा घडला ते पारकूंक एक उमाळी. तियात्रांनी नाचो कोयरान आवाज गाजोवा कांटालो कोणूय तो जावन. कित्याक दुबाव मोनान हाडून तुजेर शीण कोत्ता हांव. सांग सुइजल गुन्यांव कोणाचो हे पोरी तुका घालूंक कोती.
संवसार पिराजीत करून भायर घाल कितें आसा तें तुजे मोतीन गोरकाराक समजी काय ना एक वोट तोडूंक कोठीन अशेंच कितल्या गो बायलां मोदें समजी काय ना जावन सेपारात जाता मोगाक झुजोंक वेळ दिना रागाच्या बारान लासता समजी काय सोसणी काय एकदम चड गरजेची हें हांव सांगता तुका जेजू कालसान आपणावून पोतीक बोगसोळें दिता आयकात मोज्या भाव भयणांनी ही उतरां तुमी सोदांच दवरात मोती काजार एक पवित्र साक्रामेंत देवान फावो केला एक मोतीन ओ बायलां मोदें सामीत ना तो जिवीत जातेले एकदम कोटीन सांगात तांची येवंक जाय जेजूच्या उतरांनी चलत तर जेजूच्या उतरांनी सोरवण आसा भावा भयणांनी दुखपातो कोश्टाची वाट जेजून तांकली आपल्याच पावलांनी आखरे कुसार मोरून सोडयली तुका म्हाका गोलाम कोणातली जिविताची यात्रा जावनी जेजूच्या पावलांनी जेजूच्या एक एक पावलांनी आमची यात्रा जावनी It sound right, boys.